चंदन म्यूजिक एंड मूवीज का एक नया धमाका प्रेजेंट बाय चंदन कुमार एंड मुक्तनाथ यादव। नाचिले काम जादे करी रस लीला, सब कर जिन्स बबुआ हो जाला ढीला। अच्छा हे नाचिले काम जादे करी रस लीला, सब कर जिन्स बबुआ हो जाला ढीला। सुना जान लेबू का परान लेबू का नगाड़ पिजा कहाँ पे किला हवे बाबी बस्ती जिला नगाड़ पिजा कहाँ पे किला। ऐसे कैसे आज के दिन बाबी तुहके सताई, बचल बा जवन बाकी पूरा सधाई। बुझाइल का मशीन हवा का शौकीन हवा का नगाड़ पिजा कहाँ पे किला हवे बाबी बस्ती जिला नगाड़ पिजा कहाँ पे किला। कमर पे तो हरे हाथ फिराई, नया तरीका का एक्शन दिखाई। छक्के मारिला कमर के झटका बबुआ सहे नहीं पाइब, एक बार देखब देखत रह जाइब। अरे दादा पहलवान हाउ का पहलवान हाउ का नगाड़ पिजा कहाँ पे किला हवे बाबी बस्ती जिला नगाड़ पिजा कहाँ पे किला। रक्षा के लाल हई कर बवाल हो, चंदूराज धके मिस दी है तो हर गाल हो। ओहो